अमूर्त सम्पदा संरक्षण यायेगु आजु तयाः यलया छाःबहालय् हार्मोनियम भजन स्यनेज्या जूगु दु। छाःबहाः विन्ध्य गुथिया ग्वसालय् हार्मोनियम भजन स्यनेज्या जूगु खःसा बिहिबाः ज्याझ्वः यानाः तालिमय् ब्वति काःपिन्त दसिपौ लःल्हाःगु खः। थकालि आजु बाबुलाल महर्जनया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् यल वडा ल्याः20या वडा अध्यक्ष चन्द्रलाल महर्जनं हार्मोनियम भजनया प्रशिक्षार्थीतय्त दसिपौ लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् हार्मोनियम गुरु नारायण बहादुर महर्जनयात नं हंगु खः। झीसं चाहिँ नि छगू मिटिङय् तयाः पुसवडाय् च्वंम्ह न्हापांनिसें चाहिँ नि वय्कलं नं, वय्कःया बानं थ्यंतुं हे भजन थः याकःचां सञ्चालन याइ जितः लुमं। अय्‌जुयाः चाहिँ नि वइत चाहिँ नि भजन सञ्चालनया लागि हे वइत याकःचां चाहिँ झीसं निर्णय यानाः चाहिँ नि वय्कःयात दुबे जुल झी कार्य समितिपाखें। अय्‌जुयाः चाहिँ नि अले वय्कःयात भजन संयोजक धकाः बियाः थ्व भजन सञ्चालन ज्या चाहिँ नि झीसं 68 सालंनिसें हानं भजन सञ्चालन यायेगु खँय् झी येँ कृष्ण महर्जन जुल। व कृष्ण महर्जनं नं यक्व चाहिँ थुके भजन सञ्चालन यायेत पुसवडाय् झी कृष्ण, अले भरत प्रधान गुगु दु खः, माःचा फुक्क ग्वाहालि वय्कलं याइगु जुल। अय्‌जूगु कारणं उबलय् चाहिँ नि झी भजन चाहिँ नि आःतक निरन्तरता शनिबार चाहिँ झीसं न्ह्याका वयाच्वनागु जुल। हार्मोनियम भजनया प्रशिक्षण वैशाखनिसें न्ह्याःगु खः। खुला तक जूगु तालिमय् न्हय्म्ह मिसा व प्यम्ह मिजं यानाः 11म्ह सियां ब्वति काःगु खः।